जंतर जतर कतर बजा रहे हो। क्यों बे भांचा, ये तेरा क्या है बे? किसका पेट? मेरा पेट। और तू रे, क्यों बे? तू रे कांदा खुला, क्यों बे? हाँ, मेरे को बे बोलेगा बे? क्यों रे पलटू? कल कितना दारू पिया था बे? कितना दारू पिया था बे? अभी ढंग से बजाना। एक भी गड़बड़ किया बेटा ना, तुम सबको टंगिया मारूंगा इस बार। अभी मैं गाना गा रहा हूं, सावन का महीना। ला रे, ला रे, इसको बाथरूम में डाल, बाथरूम में। साले दोबारा बाथरूम के टंकी में डाल दूंगा, वो ऐसे करते रहेगा। पागल। सावन का महीना पवन करे शोर, अउ तरिया गेंव नहाए ला, मोर चड्डी लेगे चोर। अरे ए यार मुंशी। हाँ। अरे बढ़िया वाले गाना गा ना यार। दूसरा? दूसरा वाला गा बढ़िया। तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी सन सन। कौन है रे कोतवाल को धक्का मारने वाला? कौन होता है तू? सामने में आओ, इतना मरे मारूंगा, इतना मरे मारूंगा, तेरा नींद पड़ जाएगा। एक के भूख के मारहूं त अभी पूट ले मारबे अभी। कोन हस ते हरे? वो कोतवाल। हाँ, अरे मुंशी। अरे जय राम, जय जय जोहार। ये का रेलवे स्टेशन के फाटक इही डहन ले भुलकबे। त ये रेलवे स्टेशन के फाटक ला अइसे मुंद के रखे कर। एक आध दिन रेलगाड़ी कोई बस्ती डहन खुसर गे नी, सबले पहिली तिही पुजा के मरबे, बता। ए दादा। ए कोतवाल। हाँ। मैं तुहीच ला खोजत आत रहेंव यार। मोला खोजत रहे? हव। काबर जी? चल ना ऑफिस जाबो। वो, आज मोला नवा खाना हे जी। एसो भर नवा खाबे बे। जाए चले लगही जी। उहाँ त एक से एक व्यवस्था रे। अरे। ए बालोद जिला म नी मिलत होही। मतलब हमरो गांव नी मिले? नी मिले। त वो कहाँ मिलही? मोर कर मिलही। अरे, अइसे का चीज हे जी? कुकुर बिरयानी खाबे? कुकुर बिरयानी? हाँ। ये दारी तो ओकर एहे डहन ला खाहूं। कते डहन ला? ओकर मुड़ी डहन ला। हाँ। अउ रात कुन कइसे करथे? कइसे करथे? ओसने करहूं। तुमन पूरा कुकुर खानदान के हो का बे? अउ ते मुड़ी डहन ला खाबे। हाँ। अउ रात भर भूंकबे। हाँ, हाँ, हाँ। अउ में वो पीला कुकुर रथे नी, नान नान। हाँ, रथे, रथे। ओकर पुसी अइसे फरा रोटी असन दिखत रथे। दिखत रथे। तेला खाहूं। हाँ। अउ रात भर सुतहूं रे। एक नंबर। चल जाबो। चल, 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 त कुछ गाना वाना हो जाए यार। गाना? हाँ। पुराना जमाना का कौन था मैं? कौन था? गीतकार। गीतकार। हाँ। चल सुना रे। मैं गात हूँ, तोला ठुमक ठुमक के नाचे ला। चल रे कोतवाल। हाँ, अरे जय हो गौटनिन, जय हो तोर। अउ चार झन लइका, दू झन मोर, जय गंगा। Hello, hello, hello. सबके बंद होगे, तोर बाँचेच हे। कोन रे बंद करिस ते? ए बाजा वाले मन। ए बाजा वाले मन हा। हव। इकर रंग पर ढंग पर उकर ऐसी के। साले तेरे को ना अँखियों से गोली मारूंगा, बता। नहीं दादा। ए तेरे को। हाँ। ओहो। का ये? रे, ओ ह झक मारी ना रे पागल। ओ ह मरकरी हे दादा। ओ, हव का रे कोतवाल। ता। सरकार, कोतवाल। हाँ। ऑफिस खुल गे। हाँ। सरकार नी आहे। नी आहे। एक काम करथन का? का काम? बसंती बुलाथन का? बसंती? अरे नाचने गाने वाली लड़की रे। बुलाओ, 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 बुलाओ। मोबाइल धरे हस? आय? मोबाइल? मोर में चार्जिंग नहीं है। तोर में त मोबाइल में। मोबाइल में, मोबाइल में। भांचा ल मांगत रे। हाँ, मांग, मांग। फट ले ला, सट ले लगा। वाह! हाँ। अउ कोन टूरी के फोटू रखे? वाह! उ टूरी ल चपक। ऐसे, ऐसे, 61। 62। कहाँ से 62? अरे जियो सिम होगा ना। ओ, जियो वाले तोर मौसा हे। अरे दादा, ले, ले, चपक, ले, चपक। 61, हाँ। 63, हाँ। दो ठो सून, हाँ। दो ठो जीरो, हाँ। और दो ठो गोल गोल। मैं मुंशी ला मोबाइल नहीं है कह के ठग दे रहे हूँ। अब मोर मोबाइल ला कैसे टुनुन टुनुन करत या, अब मोर मोबाइल ला यहाँ दे मन धरे है। हेलो, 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 आप जिस जगह फोन किए हैं, वो खेत खार डहा चिची गया है। ओए! आय? ओ, खेत खार डहा लग गे। हाँ। वीडियो कॉल नी करेंव जी। हाँ, नहीं ते व्हाट्सएप हो दिख जा रती जी। फिर से लगाथों, फिर से। चपक। हेलो, बसंते, कहाँ हस बे? ए, ते कोतवाल ला बला के मार गारी खवाबे कर। कैसे यार? वो कोन हे जानथस? कोन हे? ओ ह टूरी जाते। टूरी, टूरी? हाँ, टूरी, टूरी। अरे सॉरी, सॉरी, मुसु, सु, सु, सु। ठीक से बात कर। कहाँ हस वो? ये शूटिंग में हों कथे यार। अरे यार, मेरा नाम बोल, ओ रेंगत आएगा, रेंगा। कोतवाल ला जानथस का? हाँ, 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 वो एक झन रोगहा। का किहिस रे? का किहिस? रुक। Hello, hello, check. अरे भैया, ऐसे धरबे तो जी। हेलो। कोतवाल। हाँ, हाँ। वो चार ठन ला रखो, चार ठन या तीन ठन। हेलो। कोतवाल। हाँ। जानथों कथे रे। हाँ। एक काम कर। हाँ। ते ए गली ल देख। हाँ। मैं ए गली ल देख। हाँ, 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 हाँ। हाय, मैं कहाँ झपा गेंव रे मुंशी? ए, मोर तसमा ल ले ना, मोर देखे के ला ना रे। तेरो? हाय, मोर देख, खुसे रे, खुसे रे। हाय, अभी वहाँ कैसे फदर्रा फदर्रा दिखथे रे। वाह, अउ ओतिक जान ले कैसे दिखत रहिस रे? मुड़ीच मुड़ी दिखत रहा रे। ओ, वही दे तोर मौसी के मुड़ी हे का? हे दादा, वाह, वाह, मौसी तको आहे का रे? अउ तोर मौसा रे? वाह, नवरात्रि में पंडो बैठे रहिस जी। आज ले ओकर पंडो नी उरके। वो पी खा के सुत गे। हाय, अउ काय लजरिंग लिखी रिहिस रे? जिंदगी में पहली बार। पहली बार? त जी। काय जी? कोई टूरी ल बोजेंव जी। हाय, तभे मैं वहां अब छेरन चल दे रहे हूँ। हाय, अउ कहाँ है बसंती? कहाँ है रे? वो हते। ए बसंती! का होगे? आवो। हट, अलकरहा जोर से पटकेस, हमर कनिहा मरत ले पिरात हे तो। गो। ता? बने पिरात हे। अ कहाँ? इही करा। त कदे करा? ए म इहे लगाबे। आई काला? आयुर्वेदिक तेल, कुकुर तेल, कुकुर तेल। त शरम नी लगे? कोन ह कुकुर तेल लगात हे? ये बसंती। आई का होगे कोतवाल? कुकुर तेल मत लगाबे। त काला लगाहूं बताबे त? अउ मैं बताहूं तेला लगाबे। आई बता ना। लगाबे। हाँ। भेलवा तेल लगाबे। तो लाज वाज लगथे नी लगे? नानचुन हे, नानचुन। भेलवा तेल लगाही, 2 दिन में फूल फूली के मरिच जही, बता। ए दादा, पिरातेच हे वो। अब कहाँ पिराथे गो? ईमान से। गौकी। ये बसंती, बसंती तोला कइसे लगथे? अउ का कहूँ कोतवाल, मोला बहिर लगथे। त तोला जनातेच हे, त इकर बाथरूम में नी जास री। चल बे, ओकर बाथरूम में नंगत भुसड़ी चाबथे। ये बसंती, हाँ। कहीं गोठियाबे? आई सुनबे। हाँ। अजी डूबना समुंदर में जाके डूबो, किनारों में क्या रखा है? ओहो। अजी डूबना है ना? हाँ। उस समुंदर में जाके डूबो, किनारों में क्या रखा है? अजी मोहब्बत करनी ना, इस बाँह में आके करो, इशारा में क्या रखा है? हाय। ए कोतवाल! ओए! कोटी गेलो रे! अरे कोटी मोटी गेलो नहीं रे, मेरे गाल को चुमी के आन तो रे। ये बसंती, हाँ? ये अइसने कथस ना, त मोला सिरम लगथे। ओ सरम कथे? हाँ, ओसने, अइसने प्यार वाले गोठ गोठियाथस, हाँ? त मोर दिमाग खराब होथे। आई का बा? मोरल सुनबे? आई सुनाबे। अरे दिल किसी एक को दो, अच्छा इंसान को दो। एला, एला कदे ला? मोला। राह ले ली रे सुपनखा, तेरे को भी मिलेगा। अबे जम्मो बैठा है उन लोग को भी मिलेगा। सुनत हस बसंती? हाँ। अरे दिल किसी एक को दो, अच्छा इंसान को दो। ऐसी? ये भगवान का प्रसाद थोड़ी ना है पगली। अच्छा। सब एक नेक को दो। ये छत्तीसगढ़ महतारी के पूजा होइस त कहाँ मरे रे? हैं? कहाँ मरे रे? गौरा जागे मोर गौरी जागे। कोतवाल सूते अउ कोतवालिन सूते। नहीं दादा, एको झन ल मत सुताओ। अउ चघबे? नी चघों। आज के बाद कोई चघत देखेंव बेटा, यहाँ से एक गोली ढीलूंगा। नहीं दादा, नहीं। ये दाई ददा किसी को नहीं चिन्हता, मुंदा भागता है। नहीं, नहीं, एको ठा मत निकालो। कहूँ नहीं यार कोतवाल। अरे। अरे सुन ना बसंती। अजी सुनाओ ना। अरे खुद को इतनी खूबसूरत मत समझ बसंती। अरे समझ बच्ची। तुम्हारी सबसे बड़ी भूल है। अरे अच्छा। तुमसे अच्छा तो माँ कसम। हाँ। न रे। हाँ। वो तरिया बेशरम का फूल है। तो काबर बड़ा बड़ा कर दे, बड़ा बड़ा हो जाके। का किस रे? हैं? का किस? तेरे को कुत्ता बोला रे। मेरे को? हाँ। अब मेरा आत्मा डोल गया रे। ये दादा। सुन ना बसंती। हाँ। अरे चटक मटक तोर रेंगना गोरी। ऐसी। अउ फुल्ले फुल्ले तोर गाल हे। माँ कसम रे कोतवाल। हाँ। क्या एक नंबर माल हे। तभी तो कहत हूँ, अजी तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। अजी तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। माँ कसम तोर में हिम्मत हे ना, त मोला आँख मार के देख। ओ बसंती, हाँ? कुछ नाच गाना हो जाए यार। अरे चल। अरे सिंगार हाथ से निकल कर चली गई साली। अरे तितली है रे तितली। अरे उड़कर कहाँ जाएगी रे? अरे कहाँ छुप गई तू? अरे आकाश में छुपो या पत्थर में, अगर तुझे ढूंढ कर नहीं निकाला ना, तो अपन का नाम है ठाकुर शमशेर सिंह नहीं। अरे इसी को कहता है दोस्त। अरे जब रखते हैं तो बात करते हैं। अरे जब रखते हैं तो बात करते हैं, कसम भवानी माँ की। ठाकुर शमशेर सिंह बोलता है तो उसका बंदूक आवाज। लेकिन कौन थी साली वो लड़की जो जिंदगी में पहली बार हमें चकमा देकर भाग कर गई? आखिर में वो दो लड़का कौन है और हमारे हवेली के अंदर क्या कर रहा है? हम दोनों छुपकर देखते हैं इसको। हाय, ये कोन रे? पूरा नाचा ल पूरा खदर मसर कर दिस। ये तो आघू मा तो कचारी दूहूं मैं। अरे, ए मुंशी रे, अरे, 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 कहाँ है दादा? मैं नौ सरकार। अब तेरा क्या होगा रे कालिया? नहीं सरकार, आपकी नमक खाया हूँ सरकार। अब ते सीधा अमली लकड़ी खा। हाय, तेहा कहाँ अंगेठा बारत हस जी? तोर गोदाम में का हे, का नहीं दादा? ओ करिया वाले भन, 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 अइस। कट ले यहाँ कल जमइस, मैं फट ले वहड़ा भगा गे। अउ बसंती रे। बसंती? एकर साथी रे। कइसे तुमन मोला मारे बर आए हो? हमरे मन का राखवा। वाह, ओ काकर गा भैंसा अइसन कुदाई, अइसन कुदाई, मैं एक बेर आनो जाके खुसर गे। अउ मैं हरे। हाँ। तोर भौजी बे, हाँ। हमारे यहाँ भैरी बाई श्रीमती। हाँ। ओकर सन, हाँ। हमार खेत में कोन पेरा ल कुढ़ो देखी नंगत आगी धरा। एक तो नानचुक हावे हस वो बसंती। अइता कोतवाल। अभी उही पेरा में अभी भूंजी मसरी सही चुर्रुस ले भुंजा जा रहे वो। हमला का करना है न रे? हाँ। हमार मन के नाच गाना। चलन दे। साले कपड़े पहने का तजीबे मालूम नहीं हरामखोर। और चले ठाकुर शमशेर सिंह की हवेली में। आखिर में है कौन और क्या कर रहे हैं हमारे हवेली में, इसे हमें पता लगाना बहुत जरूरी है। किधर छुप गया साला? हाय, कोन कोन हे मोला हाँसिस रे? अब मैं का जानो रे कोतवाल, मोर क्लिप लगे छे कहा। हाय, अभी ऐंते के तैंते हो जा रहती दादा। ए, कोतवाल को धमकाने वाले कौन होता है? अभी तक माय का लाल पैदा नहीं हुआ है। दूध के दूध और पानी को पानी कर देता हूँ। तेरी तो। या, हमन हा कब के नवरात्रि मान रहे, हम वहाँ दुर्गा ठंडा कर रहे, दुर्गा ठंडा सन में भैंसासुर ला ठंडा कर रहे, यहाँ दे रावण ला तको मार रहे, त ये रावण के कोन होही? ये रावण के मेघनाथ ददा ए काते। ते कहाँ ला हस बे? हे बे भाग। मैं देहूं तान के तो नींद पिर जी। चल, वो ढान ले जा, ये ढान ले। किसके सामने बात कर रहा है, तुझे मालूम नहीं साला? तू जानता हो कि हम कौन आदमी है? नहीं दादा। नहीं जानते हो? तो सुन, हमारा नाम है ठाकुर शमशेर सिंह। ये इलाका के सबसे बड़ा। हाय, आओ ना, बचाओ ना वो। ए, कौन होता हूँ, किसका होता हूँ, तेरे को अता पता है रे? कोटवाल, कोर्ट अने अदालत, वार अने सैनिक लगाव कर सती। कोटवाल? क्यों रे कोटवाल? साला ठाकुर को कानून सिखाता है। अरे ठाकुर कानून को अपने जेब में रखता है हरामखोर। तो कौन खेत का मूली है? साले यहीं रहेगा ना तो तेरे हड्डी को सुरमा बनाकर कुत्ते को खिला दूंगा हरामखोर। हाय, एक घाव मारिस, दू घाव मारिस, कोई तीसरइया म कोई पड़ पार रतिस, पट ले परान छूट जाय रतिस ददा। ए, ते मोला मार के निकालबे रे गुंडा, तोर हवेली ले। एक दिन यहाँ से तेरे को उठा के लेके नहीं जाऊंगा ना, तो मेरा भी योगेश कोटवार नहीं बेटा। और ऊपर तो थूकथों रे। अरे ये मुंशी मस्कित दूँ, हाय, ना तोर मैं गोदाम में रहँव, ना मैं तोर कुकुर शिकार ला खाँव। अब मैं जात हँव रे ढेमचा। हाँ। हैं? हाँ। हाँ यार, तुँहर घर कोतवालिन पूछत रहिस हे। का पूछत रहिस हे रे? हमर घर कोतवार रोगहा बिहने कहाँ मरे हे? ओसने कहे, मैं ह कब के खोजत हँव, मैं जानहूँ। अब मैं जात हँव दादा, अब ते संभाल। चल ते निकल। ए मुंशी। हाँ। आए बाए। टाटा। उलू बुलू। I love you. लगता है ये सिगरेट भी उससे मिला जुला है। कोई बात नहीं, हमारा बताया हुआ काम किया या नहीं, जाके पता लगा के देखना चाहिए। हो, ये बेटा तो अभी तक के दरवाजे पे ही बैठा है। अबे ओ सिगरेट रे, लगता है इसे सुनाई ही नहीं देता। ओ सिगरेट रे, हरामखोर, क्यों रे? कौन आ रहा है, कौन जा रहा है, ये भी तेरे को मालूम नहीं? ओ सरकार! हो। पाँव परत हँव। खुश रहो। ले चुमा ले ले। क्यों रे, मजाक करते हो? हम तुम्हें यहाँ किस लिए रखा है? हिसाब किताब करने के लिए। तो हो गया? हो गया सरकार। ओ सिगरेट रे। जी, जी। कौन थी वो लड़की? बसंती। बसंती। बसंती? जी, जी। क्या रे, तू गब्बर था क्या? नहीं सरकार, मैं गब्बर का बड़े दादा चद्दर हूँ। क्यों रे, जब साला हम हवेली में नहीं रहते हैं, तो लड़की बुलाकर बम चिक, बम चिक डांस कराते हो। ऐसा डांस कराऊंगा बेटा, डांस कराते कराते तेरा पैर वही साला लुढ़क जाएगा, हरामखोर। देखो, जी, जी। तुझे तो मालूम है कि हमारा जमीन कितना है? जी सरकार। कितना है? 500 एकड़। 500 एकड़। हमने अभी अभी फसल लगाया है, देखा नहीं है सिगरेट रे। एक काम करो, जी। हमारा फसल कैसे, तुरंत देख कर आओ, हमें तुरंत समाचार सुनाओ। जी सरकार। लेकिन एक बात है सिगरेट रे। क्या बात सरकार? हम जब से अपने हवेली पे आए हैं, हाँ। कुर्सी को बेच के खा गया क्या रे? कुर्सी, कुर्सी, कुर्सी। सरकार! क्या? कुर्सी तो नहीं है। तो? गोरसी चलेगा? साला मजाक करते हो? दे भाई कुर्सी ला, नानचुन भाई। क्यों रे? कुर्सी लाने में तुझे इतना टाइम लगता है? हो, हम इसे कुर्सी लगाने को बोला, ये तो कुर्सी में ऐसा बैठ गया जैसा हमारा बाप। हरामखोर। क्यों रे? जितना बताता है उतना किया करो। जी, जी। एक दिन आही बरोड़ा, उड़ा जाही रे, ए डारा। सुनत हस बेटी राधा? काय बाबूजी? देख तो बेटी, हमला घर में रहे रहे असकट लग गे हे नोनी। एक काम करथन बेटी, चल खेत डहा जाबो, अउ खेत के माटी ला खन के मेड़ में चढ़ातेन कथों बेटी। हाँ बाबूजी। एक काम कर बेटी, तोर संगवारी मन हवे ना, वहू मन ला ते धर ले, हमर सन में माटी डारे बर लगही नोनी। हाँ बाबूजी। अइये मितानिन। अई का मितानिन? अई चलो ना। अई चल या। माँ कसम, इधर का फसल बहुत ही जबरदस्त है यार। मेरे हिसाब से इधर के फसल को इस साल हंसिया के बजाय टंगिया में काटना पड़ेगा। मेरे को तरिया तरफ जाके देखना चाहिए। चलो नोनी हो, मैं माटी ला खनथों, तुमन मेड़ में फेंकत जाहू, हैं? हव गा। चलो संगी जुर मिल कमाबो जी। करम भइगे, पखरा म पानी ओगराबो, भुइयां ल सोनहा बनाबो। चलो संग जुर मिल कमाबो गा, करम भइगे, पखरा म पानी ओगराबो, भुइयां ल सोनहा बनाबो। सुनत हस नोनी? हाँ बाबूजी। मोला पियास लगिस हे बेटा, मैं सइहा में बइठ के पानी ला पीथों। ये माटी खना हे तेला तुमन ह मेड़ में चढ़ाव नोनी हो। हाँ बाबूजी, अई ले चलो या झपकी। अरे यार, इधर का फसल बहुत ही जबरदस्त है यार। लेकिन क्या खूब लड़की है दोस्त। टन टना टन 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 टना। ए, चलती है क्या 912? अगर इस कहाँ गोड़क्का नाक की आके झपावत है? इस लड़की को मेरे ठाकुर के पास ले जाऊंगा ना, तो मेरा ठाकुर बहुत ही खुश हो जाएगा। अरे हरामखोर, आज मोर लइका के ऊपर नियत लगाय रे हरामजादा। ए पापी मार के अपन हाथ ले कार गंदा करथस बाबूजी, एला छोड़ दे। सुने रे हरामखोर, येला कथे इंसान। ये आँखी तो भगवान के। क्या बोल रहा है तू? जी, जी। तो तू क्या कर रहे थे रे? ले देख बाचन दादा, हमर नान नान डइकी, नई नई लइका हे। इतना हिम्मत है बुड्ढे का? जी, जी। चलो उसे देख कर चलते हैं। चलो, चलो। क्यों रे? देख के नहीं जा सकता? कहाँ पर है गरीबदास? तोर आँखी फूट गे। हो, तो ये है। ओ गरीबदास। कोन हरो दादा? गरीबदास, तू मुझे जानता नहीं गरीबदास? तो सुन गरीबदास, मेरा नाम है ठाकुर शमशेर सिंह गरीबदास, शमशेर सिंह। वाह ठाकुर, तुहर मन के नाम ला तो सुने रहेंव ठाकुर, लेकिन देखे नहीं रहेंव ठाकुर। हाँ गरीबदास, हाँ। और तू ये क्या कर रहा है गरीबदास? ठाकुर, मैं मोर खेत के माटी ला खन के मेड़ में चढ़ात हूँ। वाह गरीबदास वाह, तुझे मालूम नहीं गरीबदास? अरे 500 एकड़ जमीन है मेरा, 500, और वही 500 एकड़ जमीन में लगकर तेरा आधा एकड़ जमीन है ना, वो देखकर मुझे बिल्कुल अच्छा नहीं लगता गरीबदास, अच्छा नहीं लगता। वाह ठाकुर, एकर मतलब तुमन मोर बर देखमारी बरत हो ठाकुर, देखमारी। खामोश! गरीबदास, ठाकुर के सामने जबान, बदतमीज, ज्यादा। ओए गरीबदास, ठाकुर के सामने ऊंचे जबान से बात नहीं करना चाहिए गरीबदास। अरे बेईमान ठाकुर, तैं गरीबदास ल नहीं आती, एक खेत के खातिर तैं गरीबदास ल मारत हस। ओ, छोकरी तो देखो छोटे से, बात तो देख। ओ सिकल रे, किधर मर गया साले? अबे ओ सिकल रे। कमरिया लचके रे। हो? क्यों रे? ये लड़की किनके यहाँ का है रे? ये बटरेंगवी मेरे यहाँ का है। ये चमघेटरी को नहीं जानता मैं। हो, तो ये बात है। आज तक से ठाकुर के सामने किसी का हिम्मत नहीं हुई जबान लड़ाने के लिए, और छोटे से छोकरी ठाकुर के सामने जबान लड़ाता है। और क्यों, तू भी इनके यहाँ काम करने आए? ठाकुर से तुझे डर नहीं? हरामजादी। अरे कमीना, तोर खेत में कमाए से अच्छा मोर लोग लइका मन भूखा मर जाए। Shut up! और ये क्यों रे, तुझे ठाकुर से डर नहीं? गरीबदास के यहाँ काम करने हो, वो भी हमारे खेती में। मार बिलवा, भुंजा के मारबे रे तोबला। ए गरीबदास, कान खोलकर सुन गरीबदास, ये जो आधा एकड़ मेरे जमीन से लगकर है ना, वो आधा एकड़ जमीन मेरा हो चुका है गरीबदास, मेरा हो चुका है। नहीं ठाकुर, नहीं। ये जमीन ला मैं तोला दे देहूं ठाकुर, त मोर लइका मन धुर्रा ला चाटही गा ठाकुर। ए गरीबदास, मैंने क्या तेरे बाल बच्चा का ठेका ले रखा है गरीबदास? अरे तेरा बाल बच्चा धुन चाटे मिट्टी, इससे मुझे कोई मतलब नहीं भाई दोस्त, कोई मतलब नहीं। गरीबदास। हाँ, ठाकुर। अगर पानी का खेल खेलना बंद कर दे बेटा, इसी में तेरा भलाई है गरीबदास। वाह ठाकुर वाह, यही आग के बात ला करथों ठाकुर। ये आग ह जलही, अउ जल के जब उड़ही ना, वो तिलगा बरही ज्वाला ठाकुर ज्वाला, अउ ज्वाला जब फूटही ना ठाकुर, त दुनिया तबाह हो जाही ठाकुर, तबाह। वाह गरीबदास वाह, अरे कहावत तो सुना होगा गरीबदास, वही आग जलाता है और पानी डुबाता है गरीबदास। और ये ठाकुर शमशेर सिंह तड़पा तड़पा कर। हरामजादे। बोल। वाह बेटी राधा, बेटी, ते हमर दोनों के बीच में कब आए होबे बेटी? हाँ, राधा। मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ बाबूजी? नहीं बेटी, ते यहाँ से चले जा राधा, चले जा बेटी। नहीं बाबूजी, मैं तोला छोड़ के कहीं नहीं जाऊँ बाबूजी। हो, लड़की तो बहुत सुंदर दिख रहा है। ओ सिकल रे। जी सरकार। ये लड़की कौन थी रे जो बुड्ढा को बचाने यहाँ तक क्या ये गई? लड़की गरीबदास का लड़की है सरकार, गरीबदास का। ओ, ये लड़की गरीबदास का लड़की है? जी, जी। हो गरीबदास। हाँ ठाकुर। ये लड़की तुम्हारी है गरीबदास? हाँ ठाकुर, ये लइका ह मोरे लइका हरे ठाकुर। हो, अगर ये लड़की हमारे जिंदगी में आएगा तो हमारा तो जिंदगी संवर जाएगा रे। गरीबदास। हाँ ठाकुर। ये लड़की हमारे हवाले कर दो गरीबदास, हम इसे अपना पटरानी बनाएंगे गरीबदास। नहीं ठाकुर नहीं, तुमला अइसन गोठ ह शोभा नहीं दे ठाकुर, शोभा नहीं दे। गरीबदास। हाँ ठाकुर। अरे तू जानता नहीं गरीबदास, ठाकुर जैसे तू भी एक दिन बड़ा आदमी बनेगा गरीबदास। ये लड़की हमारे हवाले करोगे ना, तो ये लड़की के बदले मैं तुझे 250 एकड़ जमीन दान में दे दूंगा। नहीं ठाकुर नहीं, मैं तोर जमीन के लालच में मोर लइका ला कदापि तोला नहीं देंव ठाकुर, नहीं देंव। चाहे मोर लइका के खातिर मोर जान भी चले जाही, लेकिन नहीं देंव ठाकुर, नहीं देंव। हो, तो ये बात है। आज तेरे जैसे इंसान हम जिंदगी में पहली बार देखा है गरीबदास। तू लड़की के खातिर अपना जान दे सकता है, तो कोई बात नहीं गरीबदास, हम तुझे साला जिंदा नहीं छोड़ेंगे। नहीं ठाकुर, मत मारो ठाकुर। तुम जब तक जिंदा रहोगे ना, तब तक लड़की कदापि नहीं मिलेगा, ये हमें मालूम है गरीबदास। हम कहता है लड़की हमारे हवाले कर दो गरीबदास। नहीं ठाकुर। कर दो गरीबदास। ए सिकंदर। जी, जी। देखते चाहे लड़की को पकड़ लो। हम साला ए गरीबदास। बेटा प्रेम, आ जा बेटा। बाबूजी। कौड़ी कौड़ी जोड़े सुमना। वाह बाबूजी, वाह। खोंधरा बनाए हो। ये तोला का होगे बाबूजी? खोंधरा ला काबर बूटी बाबूजी। आज ये तो मोर सहारा बन के रहे बाबूजी। अब ये दुनिया में मोर कोई सहारा नहीं है बाबूजी। बाबूजी। चोला माटी के हे ना। वाह बाबूजी। आज ते हमला छोड़ के चले गे। चोला माटी। नहीं बाबूजी, नहीं। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा भैया माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा भैया माटी के हे ना। चोला माटी के हे जी, चोला माटी के हे ना, चोला माटी के हे वो, चोला माटी के हे ना। एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। द्रोणा जैसे गुरु चलेंगे, कर्ण जैसे दानी भैया, कर्ण जैसे दानी। वाल्मीकि कस ज्ञानी चलेंगे, रावण कस अभिमानी, चोला माटी के हे ना, येकर का भरोसा, चोला माटी के हे ना, चोला माटी के हे ना, येकर का भरोसा, चोला माटी के हे ना, येकर का भरोसा, चोला माटी के हे ना। बाबूजी हमला छोड़ के चल दिस भाई। ये दे डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। ये दे डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। ये दे डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। राधिका, सुनत हस बहिनी, तें तो जानत रहे राधिका कि मैं शहर कमाए बर गे रहेंव, और जब आज शहर से घर वापस आएंव, घर में जाके देखेंव बाबूजी मोला नजर में नहीं आइस, और तुरंत मैं खेत तरफ दौड़ के आ गेंव और खेत में देखेंव बाबूजी के हल्ला। मोला इतना बता दे राधिका कि ये बाबूजी के हल्ला कोन करिस बहिनी? ते बाबूजी के हल्ला? हाँ। बाबूजी के हल्ला खेत के खातिर ठाकुर साहब से। वाह राधिका, वाह रे हरामखोर, आज ते मोर बाबूजी के हत्या कर देस। लेकिन एक बात हे राधिका, कि मोर राधा बहिनी कहाँ हे राधिका? मोर नजर में नहीं दिखत हे बहिनी। ते मितानिन के बात करिस का? हाँ। ओ जल्लाद ह बाबूजी ला मारिस ते मारिस, अउ मितानिन ला घलो उठा। ते का बोलत हस राधिका? वाह रे हत्यारा, वाह रे पापी, मोर आधा एकड़ जमीन के कारण ते मोर बाबूजी के हत्या कर दे और मोर राधा बहिनी ला भी उठा के ले गे हस। लेकिन का होइस रे हरामखोर, जब तक मोर बाबूजी के बदला तोर से नहीं लेहूं ना, तब तक मैं शांत नहीं बैठों हरामखोर। ते जहाँ कहीं भी लुका होबे, वहाँ से निकालहूँ और मोर बाबूजी के बदला तोर से जरूर लेके रहूँ। सुनत हस बहिनी, मैं राधा बहिनी के पता में निकलत हों राधिका, ते घर से बाहर मत निकलबे बहिनी। मैं जात हों राधिका, जात हों। ए सिकल रे, अरे बेटा गरीब दास तो गया ऊपर। गया बेटा। किसको बेटा बोलता है? गरीब दास को। हो, बहुत घमंड था ना उसने अपने लड़की पे। जी, जी। मर गया साला। मर गया। लेकिन एक बात है सिकलरी। क्या बात सरकार? जब हमने गरीब दास का खून किया, उस समय किसी ने तो नहीं देखा ना रे? किसी ने नहीं देखा सरकार, किसी ने नहीं देखा। हाँ, चलो शिकार करते चलते हैं साले को। चलो। नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। पकड़ो कांस्टेबल, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। फिर भाग गया साला ठाकुर। कब तक भागेगा ठाकुर? जिस दिन हाथ में आ गया ना, उस दिन साले तेरा हड्डी पसली एक कर दूंगा। कांस्टेबल। जी साहब। मेरा नाम डीएस यादव है। जी साहब। नया नया ट्रांसफर हुआ इस थाने में। जी साहब। स्पेशल ठाकुर को पकड़ने के लिए ट्रांसफर किया गया है मुझे। जी साहब। तो चलो चलते हैं थाने। चलो साहब, चलो, चलो, चलो। अबे ए, दिखाई देता साले, मुझे मार डालेगा बे तू। बाँच गे, नहीं तो अभी मरी जा रहे थे, बता। साले, मेरा ध्यान उधर था। साले अपने ठाकुर को नहीं पहचानते रे। अब मैं पुलिस वाला हूँ कि नंगा ढक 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 ढक। भाग गया साला। भाग गया साला। ओ, हमको बोलता है? नहीं, वो पुलिस वाले। ओ, अरे ऐसे ऐसे पुलिस वाले कइयो आए और कइयो चले गए। कइयो चले गए। आज तक से ठाकुर को पकड़ने वाला ये दुनिया में माई का लाल पैदा नहीं हुआ, समझ रहे? नहीं हुआ ठाकुर। ओ, साला हमको मारता है बे। नहीं मारो, नहीं मारो। देखो, तुझे मालूम है, मेरी एक प्यारी सी मेरी बहन सुमन, जी, जी। जो रायपुर शहर में पढ़ने गई है। जी सरकार। एक काम करना, हमारा बहन आने वाली है। जी, जी। क्यों रे, डौंडी लोहारा का बस स्टैंड देखा है बेटा? देखा हूँ बेटा। ठीक है। नी कहां। हाँ। समझहू तुही मन मोर दाई ददा। अच्छा। अउ समझहू तुही मन मोर डइकी लइका। साले, तुझे तो बात करने का तरीका मालूम नहीं है, हरामखोर। देखो, हम हमारे बहन को फोन लगाकर बता देंगे। जी, जी। कि हमारा सेक्रेटरी डौंडी लोहारा के बस्ती में तेरा इंतजार कर रहा है। जी सरकार। देखो, मेरा इकलौती बहन है, उससे लाड प्यार से लाना सेक्रेटरी। जी, जी। और वो गरीब दास का लड़की जो हवेली में बंदी बनाकर रखा है, उसके बारे में मेरे बहन तक कानो कान खबर नहीं होना चाहिए। जी सरकार। जा मेरे बहन को लाने। जी, जी। तत्काल। मैं निकला ओ गड्डी लेके रस्ते पे, सड़क पे, एक मोड़ आया, मैं तुझे छोड़ आया, एक मोड़ आया, मैं तुझे छोड़ आया। मैं निकला गड्डी लेके रस्ते पे, सड़क पे, एक मोड़ आया, ये मैं पहुंच गया डौंडी लोहारा का बस स्टैंड। अब बस के बजे हे मोला पताच नहीं। एक काम करता हूँ, भैया से पूछता हूँ। ओ भैया। काय जी? ये 2 बजे का बस कितने बजे आएगा? का कहे जी? 2 बजे का बस कितने बजे आएगा? चुप है। पी खा के गोठियाथस का रे? कोन ला बे कहे रे? अरे कैसे बात करे तेला तो बोल। कैसे? का पूछेस मोला? 2 बजे के बस के बजे आही? अरे पागल, 2 बजे के बस हे, 2 बजे आही। ते महा पागल। हाँ भाई, ते बने हस भाई, ते बने हस यार। 2 बजे के बस हे, 2 बजे आही यार। ते बने हस भाई गो। हाँ, का बात हे बता। अउ सुन ना दोस्त। हाँ। 2 बजे अभी थोड़ा टाइम हे, तीर तार में भट्ठी हे का? भट्ठी? हाँ। हाँ, ज्यादा दूरिया नहीं हे ना। कतिक दूर पड़ही? 5 किलोमीटर पड़ही। कोन गांव में भाई? अरे डौंडी लोहारा में यार। गऊ। त यार। तोर गाड़ी ल देन भाई। मोर मोटरसाइकिल ला? हाँ। अरे मैं मंदहा संदहा ल गाड़ी नहीं देंव यार। देखे, साले चोरहा गोल्लर असन दिखत हे। एक दिन पी के वहाँ तरिया पार में सुते रहे, तेला कुकुर चाटत हे। का यार, तहूँ बेइज्जती करथस। तोरो बलाहूँ न भाई। मोरो बलाबे ना? हाँ। हाँ, तो ऐसा में लेके जा यार। पिए बर मरत थों का। ठीक हे ता। जाना जाना हे ना, अउ लोहारा के दारू भट्टी, मोला जाना हे। लोहारा के दारू भट्टी, मोला जाना हे। महूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। महूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। जाना जाना हे ना, लोहारा के दारू भट्टी, मोला जाना हे, मोला जाना हे ना, लोहारा के दारू भट्टी, मोला जाना हे ना। ये मैं पहुंच गया भट्टी, लेता हूँ एक गोवा का सांय सांय और पी खा के डौंडी लोहारा बस स्टैंड के बीच रोड में सूतता हूँ। हमने कई बार, हमने कई बार मुलाकात की है, आज पहली बार दिल की बात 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 की है। चलो यार, मैं तो राधा बहिनी के पता में लिख ले रहे हूँ, लेकिन राधा बहिनी के पता नहीं चलिस। और वैसे राधा बहिनी के पता करत करत मैं डौंडी लोहारा के बस स्टैंड में पहुंच गया हूँ। अब मोला जाना है कहाँ, घर, लेकिन हाँ, मोला बस के खुद पता नहीं है। लेकिन ये भैया बैठे हे, ओकर से पूछ लेथों। अरे वो भैया। काय जी? अरे डौंडी लोहारा से खैरीडीह जाए बस के बजे हे भैया? 2 बजे हे यार, 2 बजे। 2 बजे? हाँ, हाँ। अभी मोर मोबाइल के टाइम ला देखथों, ते 1:30 बजे हे। आधा घंटा मोर पास में समय हे, यही आधा घंटा में चाय नाश्ता कर लेथों, बस यही बस में बैठहूँ, घर चले जाहूँ। सावन आया, बादल छाए, सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। चलो दोस्तों, मैं तो डौंडी लोहारा बस स्टैंड में आ गई। अब जाऊँ तो जाऊँ कैसे? हाँ, भैया के पास कॉल करके देखती हूँ कि इसको भेजे तो। हेलो, हाँ भैया, मुझे लेने के लिए किसे भेजे हो? ओ, सेक्रेटरी आ रहा है। ओके भैया, बाय। माँ कसम दाई हो, मैं तुंहर खैरीडीह में एकर असन पुचपुचही टूरी नी देखे रहेंव। अउ वो खाल्हे डहन ला दियार खाथे का दियार। अब सेक्रेटरी के आने तक क्या करूं? चलो इधर उधर जाके देख लेती हूँ, कोई दिख जाए तो। अरे, इधर तो कोई दिखाई ही नहीं दे रहा है। एकर आँखी फूट गे, अंडा वाले नी दिखे। चलो यार, बस आथे अइसे लगथे, सामने जाहूँ, बस में बैठहूँ, घर चले जाहूँ। चलो। हे, हे, हो, हो, ला, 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 हो, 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 हे, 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 हे। Oh my God! ये दूनों झन ला धर के का। कितना हैंडसम और सुंदर लड़के खड़े हैं वहाँ पर, लेकिन मैं तो कभी किसी लड़के से बात ही नहीं की हूँ। करूँ तो करूँ कैसे? लेकिन बात करके तो देखना ही पड़ेगा। चलो, आवाज लगा के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? मोला तो ये टूरी मेरे को आवाज लगा रही है। What is this, a singer? Idiot! अरे, ये तो सुन ही नहीं रहा है। चलो, एक बार और आवाज लगा के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? मोला तो ये टूरा रोगहा भैरा हे तइसे लगथे। एला तो आज जवान टूरी इशारा करत तिहा नी सुनत हे। भगवान कसम, मोला अइसने कोई डोकरी ढाकरी इशारा नी करे कथों। अरे, ये तो सुन ही नहीं रहा है, अब क्या करूं? हाँ, इसे ना पास में जाके आवाज लगाती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? Oh my God! माँ कसम यार, ये टूरी हा, ये टूरा के एहे कर ला कोचकिस, मेरे को वहाँ गुदू गुदू लगता है। वाह यार, आज मैं बस स्टैंड में बस के इंतजार करत हूँ और ये लड़की आके मोला इशारा करत हे, लेकिन ये लड़की से मोला कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है अपन घर। ओ मिस्टर, सुनते हो? ते मोला आवाज लगाथस? हाँ जी। ऐसे का बात है? टाइम कितना हुआ? वाह यार, ये लड़की के हाथ में घड़ी है और टाइम मोर से पूछत हे। सुनथस? हाँ। तोर हाथ में घड़ी है, तोर घड़ी से टाइम देख सकथस? अरे, ते बता दे न जी, ओकर कांटा छ टूट गे हे, का करही बपरी ह? आप ही बता दो ना तो। अरे यार, अतना जिद करत हे, चल ए लड़की ला मैं टाइम बता देथों। अभी मोर मोबाइल के टाइम ला देखथों ना, हाँ। ते 2 बजे बा 5 मिनट बाकी हे। अच्छा, वैसे आप कहाँ के रहने वाले हो? वाह यार, मोर गांव के नाम जानना चाहत हे। चल ठीक हे, एला मोर गांव के नाम भी बता देथों। ते मोर गांव के नाम पूछे। हाँ जी। मोर गांव के नाम हे खैरीडीह 1, खैरीडीह। मैं तो वो कथों गा। और आपका नाम क्या है जी? वाह यार, मोर नाम ला पूछत हे। चल ठीक हे, एला मोर नाम भी बता देथों। मोर नाम ला कही? हाँ। मोर नाम तो प्रेम हे, प्रेम। वाह, कितना सुंदर नाम है प्रेम। हे! मोला ठिकाना नी परे। ये कोई छोटे से नाम हे यार, प्रेम मुठा भर नी धरही। वाह यार, ये लड़की तो मोर पता पूरा जानकारी ले लिस, लेकिन ये लड़की कोन गांव रथे और का नाम हे, महू ला पूछना जरूरी हे। सुनथस? हाँ। तोर का नाम हे? मेरा नाम? हाँ। मेरा नाम तो सुमन है जी, सुमन। ए टूरा के नाम प्रेम, अउ ए टूरी के नाम सुमन। ततिक जान के मैं एकर आघू पाछू में घूमत हों, त मोर नाम का पानी डुमन, पानी डुमन। वाह यार, कितना अच्छा नाम है यार, सुंदर सा नाम, प्यारा सा नाम है, सुमन। ये सुमन। हाँ प्रेम। कोन गांव रथस? मैं तो खैरीडीह की रहने वाली हूँ। ओहो, ए मन ला जानथो दाई ददा हो, ए टूरा घलो खैरीडीह के, ए टूरी घलो खैरीडीह के। त मैं कोन गांव के हंव? हाँ, आपुन सोल्ली का हे रे बाप। सुमन, हाँ, ते खैरीडीह रथों कथस? हाँ। महू खैरीडीह के हरों। एकर मतलब हम दोनों एक ही गांव के हरन। हाँ। लेकिन आज तक तोला मोर गांव में देखबे नहीं करेंव। ते काकर घर के हरस? मैं ठाकुर शमशेर सिंह की इकलौती बहन सुमन हूँ जी, सुमन। ओहो, हे प्रभु हरि नाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? वाह यार, आज मैं ठाकुर शमशेर सिंह से मोर पिताजी के बदला लेबे निकले हों और ओकर बहन सुमन आज मोर से बात करत हे, लेकिन नहीं, ये सुमन से मोला कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है अपन घर। अरे, मैं जैसे प्रेम को देखी हूँ ना, तैसे कुछ कुछ होने लगा है। ए, तेरे। लेकिन कहूँ तो कहूँ कैसे? मुंह से। इसी को तो कहते हैं, अजी गाल गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं? अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं? इस प्रेम को प्रपोज कैसे मारूं? अरे, जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। तोर सन तो एक झन टूरा नी पटत वो, हमर सन तो डोकरी ढाकरी मन पट जथे।